लइका ल कहे लगे, बेटा, तोर का इच्छा हे तेला बता। अरे तोला का दुख हे? मैं तोर इच्छा ल पूर्ण करहूं बेटा। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। करत हो। तीन बचन हरे का? हाँ, तोर का दुख हे तेकर मैं हरण करहूं बेटा, लेकिन ते रोना ल बंद कर। अउ तीन बचन हरइस ना, तब तो लइका बाढ़ के ददा परगट हो गे चित्ररथ, अउ चरण में गिर गे, माँ, मोर प्राण के रक्षा कर। कथे, ते कोन अस रे, जे छल से बालक के रूप धारण कर रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बताऊं दाई, मोर नाम चित्ररथ गंधर्व हे, त कइसे लइका बन के आय? का बताऊं, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पान खा के थूक पारे वो, कहाँ? गाला अउ ऋषि के पसर में। त कइसे हो गे? वो रिपोर्ट कर दे हे, काकर करा? तोर भई करा, कन्हैया कर गा? कथे, हव। त कन्हैया का किही? कथे, बेर के उवत ले ओकर पुजवन दुहूं कहे हे दाई। अब ते मोर प्राण ल बचा ले। कथे, अच्छा बनी दोखहा, साधु संत के अपमान करबे त मरबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बचन दे छतरानी अस माता, ते कहे मोर प्राण के रक्षा करहूं कहिके, त तोला बचाना पड़ही। फंस गे गा, का करे? सुभद्रा बचन दे हे अर्जुन के, हे नी? हाँ, धर्म पत्नी आ। अब छतरानी मन झूठ नी बोले, बचन के पक्का होथे। अ ते मोर प्राण के रक्षा करहूं कहे, कइसे करबे तेल ते जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा कथे, एक काम कर, ते जा मोर महल में रबे, अउ मैं स्नान करके आत हों। गंगा में स्नान ध्यान करिस, अउ जाके सुभद्रा कहे लग, अरे चित्ररथ, कइसे? ये पाटा तरी में खुसरे रह, मैं निकल कहूं त निकलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन गे हे कछेरी, अब ओतकी जुवार तिरिया चरित्र मचा दिस ददा, सिंगार ल बगरा दे हे, चुंदी मुड़ी बगरा दिस, अउ सुभद्रा रिसा हे, त गा, हे नी? काला बताओं मैं ये नारी महिमा, काला देवता घलो नहीं पावे पार, काला बताओं मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, अत्रि मुनि के सेवा बजाय, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला गोरस खिया के, पल्ला मा सुंदर मुहा जुड़ाय, काला बता नारी महिमा। नारी महिमा, नहीं पावे पार, काला बताओं मैं नारी महिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तिरिया चरित्र मचा दे हे। अर्जुन ओतकी जुवार पहुंचे लग गे। सुभद्रा, ए सुभद्रा कथे, अति प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? बोला तो भगा के ना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अति प्रेम अउ भगवान के, अउ बहिनी ये नानमुन बात हे, कइसे? कोई प्रकार के कलेश नहीं। सुभद्रा ला आवाज लगाए लगे, सुभद्रा, अइसे कथे, नहीं हे ददा, रसोई कुरिया में गिस नहीं हे, बखरी डहर गिस नहीं हे, छत ऊपर गिस नहीं हे, वो तो रिसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, कोनो तोला कहीं कड़ा जबान बोलिन वो? कथे नहीं, भूखे न भूखे। कहीं गहना गुठा खान गे हे वो? कहींच नहीं। माता मन रिसाथे, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे, कथे अइसे। माता मन रिसाथे, हमर गांव डहर इहां कइसे होथे तेला हमन का जानथन। माता मन क्रोध होही ना, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हाँ, तुमा ल बने बना दे भगवान, चिकना दे। एमन घरेच में रथे रे, कहीं हमला देखत हस इहां डारा खांधा। ते उते भी रोखवा, सैलून में जा रोखवा ले, बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। एमे डीपी डारे लागे, खातू डारे लागे, अपने अपन भभक जाथे ददा। तुमा ल बने बना दे चिकन। कइसे? गोप ले मुंह फुलो हे, का चीज हे तेला बतावो। अरे जो भी इच्छा होही तेला मैं पूरा करहूं सुभद्रा, लेकिन अइसने ते क्रोध मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन बचन हे, जो भी तोर इच्छा हे, तेला मैं पूरा करहूं। अइसे कहिके बचन, तीन बचन हरइस ना, तब तो कहे लग गे, अरे निकल रे पाटा तरी वाला। ओ पाटा तरी म रहत निकलिस, प्रणाम करिस, ए कोन ए? कथे चित्ररथ गंधर्व। हे नी? अब ते बचन दे, मोर इच्छा तेला पूरा करहूं कहिके, एकर प्राण के रक्षा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन बचन दे दिस सुभद्रा, एकरे बारे वो, तब रिसाय का जरूरत हे, बता देते, एकर प्राण के रक्षा करना हे कहिके। ले मैं बचन देथों जी, तोर प्राण के रक्षा करहूं। त कोन मारहूं कहे तोला? अइसे कहिस तब तो कहे लग गे, हे नी? हाँ। कोन मारहूं कहे तोला? तब तो बताय लग गे दादा, अरे कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ये बात हे, कन्हैया मारहूं कहिके हे, किहिस नहीं, अर्जुन के गांडी छूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, आज मोला अइसे फंसा दे के भगवान के प्रति ते भक्त ल खड़े कर दे, वो मारहूं कहिके प्रतिज्ञा करे हे, अब मैं बचहूं कहिके प्रतिज्ञा करे हूं। अब कइसे करों बचन? हाँ, प्राण भले चल दिही, लेकिन बचन ल निभाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर ओकर डेढ़सारा मारहूं कहाथे, ओकर बहिनी दमांद बचहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया मारहूं के, भगवान जेला मारहूं कही तेला कोनो बचा सकथे अइसे? लेकिन अर्जुन प्रतिज्ञा कर दे हे, एला मैं बचा के रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करों महाराज, ते प्रतिज्ञा म बंधे हस, तइसने महूं प्रतिज्ञा म बंधे हूं। ए, ले देखे जही अब। हाँ, मोला पहिली मारही त तोला मारही किहिस अर्जुन। हाँ, खुश हो गे गा चित्ररथ। हाँ, अर्जुन सन में थोरे सकही कहाथे। अरे भगवान हे, हे नी? अर्जुन पहिली मारही तब मोला मारही कहे, तब अर्जुन ला थोरे परास्त करे सकही, अउ बहिनी दमांद ला थोरे मारही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धर्म संकट में पर गे। एती अर्जुन हा रात भर नी सुतिस, ददा कइसे करंव? बेर होते एला मारहूं कहे, एकर प्राण के रक्षा करना पड़ही। डेरोठी म खड़े हो गे, तरकस में बाण धनुष करा, किरीट मुकुट, कमर में तलवार, अउ गेट में खड़े हे अर्जुन धनुष बाण धर के। अब एती होत बिहनिया भगवान कन्हैया रथ में घोड़ा फांदिस ददा, हे नी? हाँ। अब फांदिस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ डायरेक्ट देवलोक बर चले लग गे कन्हैया। बेर होय के पहिली ओला मारना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ात हे, घोड़ा दौड़ाते दौड़ाते चलत रहा ता, ओती ल आत रहा नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण। तुंहर छुट्टी का छोकरा मन के सबो ल भजना हे ददा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सब ल भजन करो तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब कान्हा my dear मस्ताना। कहाँ घर जात हो? घर जाहू का? ले जाओ। एको झन अउ चल दे, उधार अँखियात रहिथे मन ह। कइसे करबे, गर्मी घलो अब्बड़ हे गा। हाँ, अउ तुंहर गांव तो वहाँ आगी बर गे हे कथे। हे ना? हाँ, का करबे, बड़ विचित्र हे। अब भगवान के इच्छा, ओकरे दया से जियत हन, ओकरे दया से मरना हे, हे नी? वो जिया दे तब ठीक हे, अउ मार दे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चलो भजन करो, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। एला टांगो नहीं से। हाँ, का नाव दई? हाँ, संतोषी श्रीवास्तव, हाँ, परिवार की ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, दीपिका पवन। जय। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नारद जी आत रहा, एती ल भगवान कन्हैया रथ में जात हे, ओला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो, कहाँ जात हो? कथे मैं प्रतिज्ञा करे हूँ नारद कि आज बेर उए के पहिली चित्ररथ गंधर्व ल मारहूँ। कथे वो तो नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ खोजबे त नहीं पा, त कहाँ हे? कथे वो तो पता लगिस तहन आइसक्रीम खा के फरार हो गे हो। कइसे? भगवान जेला मारहूँ कहाथे, हे नी? ते भागही नहीं त का रहे रही? त कहाँ भागे? देख, अपने भगइया ल बता हे, तोर मरइया हे, तोर कुजवन परइया हे कहिके, अउ जा अर्जुन घर कहि दिस, बचइया ल भेज दिस, अब मरइया ल ओकरे घर भेजत हे। ये तमाशा देखइया ए नारद ह। लड़इया कर दिही अउ मजा लेथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने अर्जुन कर भेजे, जा सुभद्रा करा, तोर प्राण के रक्षा हो जाही कहि। अब मरइया ल बताथे, वाह, वो देवलोक में नहीं हे गा। कइसे? त कहाँ हे? कथे, वो तो तोर बहिनी घर लुका हे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सुभद्रा माता घर में हे, अर्जुन घर। त अर्जुन नहीं जानत जी, मैं प्रतिज्ञा करे हूँ तेला। जानत हे, त कइसे? वो तो बचाए के प्रतिज्ञा वो करे। मोर रहत ले कइसे वो मारथे कहि। कन्हैया कहे लगे, रे, हई, मोरे बहिनी दमांद, मोरे प्रतिज्ञा ल खंडित कर दिही। ले मैं जाहूँ तब कइसे कही तेल देखथों। लहुटे लगे घोड़ा, अउ हस्तिनापुरी आए लगे गा। कहाँ? भगवान कन्हैया चले आथे। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया हस्तिनापुरी आ गे, अउ हस्तिनापुरी आइस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हस्तिनापुरी पहुंच गे, भगवान कन्हैया ल देखिस तब तो अर्जुन प्रणाम करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लग गे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो अर्जुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजो, अभी आहे ते मान कथ। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे। हरे गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, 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 गोपाला नाम। सुंदर। कन्हैया प्रणाम करे लगे, "आव, आव प्रभु, आव।" अर्जुन, मैं प्रतिज्ञा करे हंव, तेला नइ जानत हस जी? आव। बेर होय के पहिली चित्ररथ गंधर्व ला मोला गुरु चरण में गिराना हे। हे नी, वो साधु के अपमान करे हे, ओला ते शरणागति दे दे हा। का करों मालिक, जइसे ते प्रतिज्ञा करे, तइसने महूं प्रतिज्ञा करे हंव। मोर रहत ले चित्ररथ गंधर्व ला नी लेगे सकस। मोर से युद्ध करना पड़ही आप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन, ते कइसे करथस? तोर से युद्ध करना शोभा दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से युद्ध करना शोभा दिही का? कहे लगे, का करों प्रभु, मोरो मन गवाही नइ लेत हे, लेकिन प्रतिज्ञा करे हंव। ते प्रतिज्ञा तो पालन कर, अब मोर प्रतिज्ञा मैं पालन करहूं। अब दोनों उठाइन धनुष बाण गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया, हाँ, धनुष बाण संधान करत हे, अर्जुन मारिस बाण अउ चरण कमल में प्रणाम करत हे पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे छींक पाँव परे वाला नहीं, उहाँ लड़ई स्थल में कतेक कर छींक पाँव परत हे। धनुष बाणे बाण में प्रणाम, अब बाण चरण में गिर के प्रणाम, हाँ, स्वीकार करिस भगवान, उठाइस बाण, अउ अर्जुन के सर के ऊपर ले बाण चले गे, आशीर्वाद दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे अर्जुन, ए दारी बाण ढीलहूं ते आशीर्वाद नइ दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलो कथे, कन्हैया, ए दारी मोरो बाण ह पाँव वाँव नइ परे, ए दारी छेदा बेदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों बाण ठन गे दादा, लड़ई कन्हैया अउ अर्जुन में, भक्त अउ भगवान में लड़ई छिड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट नाव चढ़े। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डेरीपारा कोरबा से आर्यन अरिमय के ओर से 40 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तन्या सिंह चौहान, आर्यन सिंह चौहान, शोभा सिंह चौहान, हाँ, मिशन रोड कोरबा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दिव्यांशी यादव 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। बीरू यादव संचालक वृंदाश्रम सर्वमंगला मंदिर के पीछे कोरबा, भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। लोकनाथ सोनी, हाँ, शुभाम सोनी, शिवम सोनी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नेहा न्यासा कोरबा की ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। अर्जुन अउ कन्हैया में युद्ध छिड़ गे। दोनों बान चले लग गे ददा। भक्त अउ भगवान में अर्जुन पीछे नहीं हटे, न कन्हैया पीछे नहीं हटे। दोनों लड़ाई छिड़े लग गे, सब देवता आकाश में आ गे। तब दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत राव। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया अउ अर्जुन में दोनों में लड़ाई छिड़ गे नहीं, ब्रह्मा सब खड़े हो गे, विष्णु जी खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, अर्जुन, अब बेर होने वाला है, मोर प्रतिज्ञा खंडित हो जाही कहिके चक्र सुदर्शन ला छोड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमोघ शक्ति भगवान कन्हैया के चक्र सुदर्शन, अउ चक्र सुदर्शन बढ़े लग गे। अर्जुन कथे, बस अब नहीं बाँचों भगवान, एकर तोड़ नहीं हे मोर करा। अब ये चक्र सुदर्शन ला रोकों तो कइसे रोकों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरकस में बान टमड़िस गा, त बान टमड़िस त एक ठन रहय ओकरो करा का, पाशुपात नाम के बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो काकर बान हे? शंकर जी के। हाँ, शिव जी वरदान में दे रहय, अर्जुन, विषम संकट हो जाही तब ये बान ल ढीलबे, नहीं दुनिया विनाश हो जाही। त चक्र सुदर्शन आथे ओकर ले अउ विषम संकट अउ काला हे। अर्जुन बर निकालिस वो बान अउ हर हर महादेव कहिके संधान करे लग गे। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। गाँव में वो अभी बोल बम अवइया हे। सब ला भजना हे, ताली बजा, हाथ ऊपर ताली बजा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम। से करबे थोरे बनही हे, एला उलाबे, गाबे त तो बनही। सब ला गाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। कइसे, कइसे होही? सब ला, ओसन नहीं बाबा, बने ताली बजाना। कई झन तो वहाँ सांप निकालही के सही फट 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 करत। सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हर हर महादेव। पाशुपात बाण रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे, अउ चक्र सुदर्शन से मोला बचा दे महाराज कहिके शिव जी ला आराधना करत हे। शिव जी कथे, "भगवान, आज लड़ाई करे जाय लागही।" अब भगवान सन लड़ना हे, कन्हैया सन। देख, ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण के लड़ाई चलत रहिसे, अब बीच में शंकर जी कूदइया हे। शिव जी ल बलाय लग गे बाण में, "ते आ जा महाराज, मोर प्राण ल बचा ले, ते वरदान दे हस मोला, विषम संकट में बाण के संधान करबे," कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भाई बाण, अउ बाण उठाइस शिव जी, कथे अब तो लड़ई में जाना हे, निकालिस चिलम ददा, यहाँ पर चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम हर रोट के नहीं हे, दतकी बड़ गांजा नहीं होय, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस खसई खांसे अबक तबक मर जही कारे के। अब का पीथस गा कबे त, वाह, शंकर जी प्रसाद देत नहीं पिएंगे। कइसे? शंकर जी को जहर ल पी दी, चल मुसवा दो घोर के पिया देथन त। वो अजर अमर मरइया पीबे त बांचबे। कइसे? अच्छा चीज ला अनुसरण करो भाई। शिव जी कहाथे, जतका दुर्गुण हे तेला मोर कर छोड़ो, अउ सद्गुण हे तेला ले जाओ बेटा। त सद्गुण ला छोड़ देथन, दुर्गुण ला ना लेथन हम। कतको बोल बम जाथे मन, वो पिए बर जाथे अजर हम। गंजहा हो गे गा, कई झन, आज जवान छोकरा मन ला देख, हे नहीं, लड़की नहीं मिलत हे। हमन कई जगह जाथन ते बिचारे ल कथे, 4 साल हो गे बाबा, लड़की नहीं मिलत, अउ गुटखा खाबे। वह चार ठन ल अइसे, अइसे घुनघुना बजाथे, अइसे, अइसे बजही अउ डारथे, हे नहीं? हव, ओकर दांत ला देखबे, कहाँ कहाँ तोर मुंह देखे अउ राजा रहा कहे के। जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा कइसे उज्जर रही? आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, हे नहीं? अजरहा सही दिखत ते छोकरी मिलही जी? तोर जीवन धिक्कार हे, कोनो लड़की तोल पसंद नहीं करत हे। कइसे? मनुष्य तन धारण करे, तोला जीवन संग नहीं मिलत हे, का काम के? कइसे? कुकुर ल कुतरी मिल जात हे, कुकरा ल कुकरी मिल गे। कइसे? हर जीव जोड़ी बन जात हे, लेकिन मइनसे के जोड़ी नहीं बनत हे दादा। तोर जनम धिक्कार हे, कोनो पसंद नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डहर ले शादी होइच गे, त बाल बच्चा नहीं आथे, सबले बड़े समस्या हे। कइसे? लोग लइका नहीं आए, जवान लोग लइका के इलाज करवाए के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 70% हे लोग लइका वाला इलाज। वैद्यराज कर जा, 70% लोग लइका के इलाज। त जवान जवान हो तो तोला का बीमारी छपा हे? नसा म खून पानी होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खून पानी होगे त वंश आगे कइसे बढ़ही? त सास मन हो बहू ल गारी देथे, हमर बहू कहिन कुछु ते, सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहिन, तोर टूरा अजरहा हे। बोरहा मत रह। कइसे? वो बहू ल ताना मत देते। कइसे? बंसे ते जेकर पेड़े ठीक नहीं हे, फूल फर के ठिकाना हे। कइसे? अइसा नहीं दादा, कम से कम नशा से मुक्ति पाओ। अरे तोर बर प्रेम नहीं हे, कम से कम तोर लोग लइका बर तो प्रेम हे। कइसे? पशु मन अपन लोग लइका ल प्रेम करथे जी। कुकरी, वह 40 ठन पीला कुकरी कइसे? एक कनी मुड़ी निकाल दिही नी, तेल ठोनाथे, कुछ न रोगहा जाड़ पा जाबे कहीं। त कुकरी म ओतका प्रेम हे, त ते मइनसे अस त तोला प्रेम नहीं हे। तोर जीव बर भले नहीं हे, नहीं हे, कम से कम आने वाला पुत्र बर तो प्रेम हे, ओकर बर तो नशा ल छोड़ दो। त बुरी आदत ला छोड़ना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, तो बुरी आदत सुधार के रखना हे। कइसे? तो नशा से मुक्ति पाओ दादा। शिव जी ल ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण म लड़ई चलत रहिस हे, जब बाण ल संधान करिस नहीं, वो त्रिशूल में आके शिव जी बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल अर्जुन बाण ढीले, तेमे शंकर जी जात हे, बइठे हे आगू में। कइसे? अउ ओती ल चक्र सुदर्शन आत हे, छड़ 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 छड़। अउ शिव जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन आइस देखिस ते शंकर जी बइठे हे, वो सुदर्शन के घलोक पावर खतम हो गे। कइसे ठेस मेला कही? शंकर जी कते ठेस सकही? चक्र सुदर्शन वापस चल दिस, गर, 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 गर। कन्हैया कथे, "कइसे आथस रे? वो तो त्रिशूल में शंकर जी बइठे हे गा।" कन्हैया कहे लगे, "मोरो क्रेडिट के सवाल हे तो का, कोनो बइठे जाके।" हाँ, शिव जी बइठे रहय, दोनों में लड़ई छिड़ गे। चक्र दूषण जाके टकराई हो गे गा, त दोनों अमोघ शक्ति, वो शिव जी के शक्ति, अउ ये नारायण के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों ठेसाइस नहीं, आगी फेंके लग गे, धरती डोलाथे, तब ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। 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 डगमग डगमग डोले लग गे, ब्रह्मा बइठे हे, माला धर के, अइसने माला जाप करत हे ब्रह्मा। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अजय पांडे जी कोरबा वाले के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 2500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, एको झन मनाऊ वही कहू दी 2500। तान हो गे जी गाड़ी मोटर के अउ का। हाँ, इसने देत रहा दादा, हमरो जी जुड़ात रहे। हाँ, अजय पांडे भैया के ओर से, हाँ, कोरबा वाला के ओर से 2500 मिले हे, भगवान द्रव्य दान अर्पण करे, भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन आ खड़े हो गे। देवता मन कथे, "दुनिया नी बाँचे महाराज, ये तो पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई छिड़ गे। का करन?" ब्रह्मा ला आराधना करत हे। तब ब्रह्मा जी कथे, "मैं का कर सकहूँ भैया, सृष्टि के निर्माण कर देंव अउ पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई होत हे। अब ये दुनिया नी बाँचे।" वो तो दावा धर लिस गा। कइसे? नानचन सरकी सांट होही ते कतका घाटा होगा। नहीं, अभी ये दे कल परसों बात। अब ओतका बड़ चक्र सुदर्शन अउ शिव जी पाशुपात बान टकरात हे, नानमुन बात नहीं हे। दुनिया में हाहाकार मच गे, कतको जीव मरे लग गे। भाई के दुनिया नी बाँचे कहिके ब्रह्मा मुड़ी ल धरे। तब गुनौल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनौल हो गे। गुनौल हो गे जी। ओला बता दे, गुनत हे कहि दे। ब्रह्मा मुड़ी ल धरे हे कहि दे, बता दे। वो नी समझत हे। हाँ। सत्य कमल वैष्णव के ओर से 50 रुपया। बहुत अच्छा। हाँ, जम्मू कश्मीर से भैया जी मन कार्यक्रम देखे बर, श्रवण करे बर आए हे, बड़ा भाग्यमानी हे। जो भगवान के दया होगे तो वहाँ ले। आजकल अइसे हे ते घर ले नी निकले सके आदमी। अउ ओकर कृपा हे भगवान के, तो जम्मू कश्मीर से कथा सुने बर यहाँ पदार्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, हे नी? झउहा झउहा पइसा दे तोला। लक्ष्मी प्रदान होही नी, नारायण के कथा सुनबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रभा राठौर, टीकम राठौर, कोरबा वाले के ओर से 100 रुपया, साईं ऑटो सेंटर, अश्वनी साहू, बालाराम साहू, हाँ, 501 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अरुण यादव एवं राजीव मितान, हाँ, साथियों के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ब्रह्मा बड़ा गुनौल हो गे, गुने लग गे ब्रह्मा, मुड़ी ल धर लिस, दुनिया कइसे बचा? गुनौल हो गे जी, तोला जन जन के सुनौल हो गे। गुनौल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनौल हो गे। गुनौल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के गुनौल होही। लइकापना ला ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दोनों में लड़ाई छिड़ गे, ब्रह्मा कहे लगे, कइसे करंव? देवता मन कथे, कोई तो उपाय बना महाराज, ये सृष्टि विनाश हो जही। ओतका जुवार ले अर्जुन अउ कन्हैया लड़त रहिन हे। अब तो भोलेनाथ कूद गे मैदान में, महाकाल आ गे, तेकर कर अउ दूसरा काल के का चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव? त नारद देखत हे, मजा लेत रहय नारद, हे नी? ब्रह्मा अतका झन देवता ल देखिस ते सब चिंतित हे, सब मुड़ी धरे हे, लेकिन नारद हाँसत हे, हाँ, अउ ठेस, अउ ठेस कहत हे। वो जानत हे ना ओकर तोड़, जेकर में संत हा सदाबहार रथे, वो दुख में दुखी नहीं होय, न सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो होही ते भगवान करही, अब भगवान करत हे में हमन हस्तक्षेप कार करबो। संत महात्मा, हाँ, निश्चिंत रथे एकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हे, नारद जी कहत, हाँ, अउ ठेस एक घाव, अउ बरही आगी कहत। मोएगा, वही पाएगा। जो मोएगा, वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ अब्बड़ जुवार पूछनेच करे। अई भजस नहीं हे, तोला का करना हे, आथा नहीं आय। अब ए दारी छोड़ देत हों, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीष जायसवाल कोरबा वाले कोर से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेश राम, हाँ, मड़वा रानी से पप्पू कुमार, इकर ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपांत द्विवेदी, सिद्धि द्विवेदी कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रथराम पटेल, भिलाई खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। लकेश्वर कुर्रे, हाँ, मानिकपुर, भगवान, हाँ, में अर्पण करे हे 50 रुपया, अउ 50 रुपया कलाकार मन ला अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखनंदन साहू, पोड़ी बंदर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। साधु पटेल, दादर खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नारद निश्चिंत हे, नारद ला कहे लगे ब्रह्मा, तुमन ला लड़ाई शांत करवाना हे ना? हाँ, त जाव एंटीना वाला करा कहिस। नारद नारायण नारायण करत हे गा। ओकरे कर पहुंच गे सब देवता। हाँ, प्रणाम देव ऋषि से, खुश रहो। कइसे आए हो जी? कथे लड़ाई शांत। अब देखो न भैया, मजा आथे। वहाँ शंकर जी उतर गे लड़ाई में, ठेसान दे, जलन दे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस महाराज? ये दुनिया तुही मन बचाए हो, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? नारद जी नहीं रहतिस नहीं, ते दुनिया नहीं बाँचतिस ओ दिन कन्हैया अउ शंकर जी के लड़ाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के यहाँ कोरबा, कहाँ के रथ यात्रा। दुनिया च नहीं रहतिस ते रथ यात्रा निकालते, तुही नहीं रहते ता। तब ला बचाए कोन हे? संत साधु। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ये दुनिया जल जाही महाराज। दया कर दे, साधु चरण ल पकड़ ली। त गा, हे नहीं? गुरु चरण ल पकड़े निवेदन करत हे, गुरुवर दया के सागर। भगवान के आराधना करत हे, ते गुरु के महाराज, ते दया के सागर आस, ये दुनिया ल ते बचाने वाला आस, कृपा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे, गुरुवर दया के सागर, किसके शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, इनके शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, किसकी शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। गुरुवर दया के सागर, किसकी शरण में जाएं, गुरुवर दया के सागर। कहे लगे, गुरुजी, ये दुनिया ला आप बचा सकथो, कइसनो करके दे। मैं कइसे करहूँ, यहाँ लड़ई होत हे तेला? तिहीच उपाय बता महाराज। नारद, जेकर बाद ला रद नइ होय, तेकर नाम नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके दया कर। ब्रह्मा कहे लगे, नारद, जा ये दुनिया ल बचा दे। हे नी, पहिली संत आथे दुनिया में, अउ संत दोनों काम करथे, मिलाय काम करथे, विवाद के कारण नइ बने संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फिरत यादव 60 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। चित्ररेखा राठौर, हाँ, खरमोरा से 201 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कृष्णा कुमारी की ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा किहिस तब तो नारद कथे, ले भाई प्रयास करके देखत हंव। तब कहाँ चल दिस वो पहिली? जे पान खा के, हाँ, थूके हे अउ जे झोंके हे तेकर करा। ए मन लड़त हे, जे थूके हे ते हस्तिनापुरी में हे अउ जे झोंके हे ते द्वारकापुरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थूके हे ते बने हे अउ झोंके हे ते बने हे, अउ दूसरा मन मरत हे, लड़ई होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा के थूक दिस ते हस्तिनापुरी में हे। काकर करा? अर्जुन सुभद्रा के महल। कइसे? अउ जे झोंके हे ते द्वारकापुरी में हे, भगवान कन्हैया के घर। ए मन दूसरा मन लड़ई होत हे, मरई कटा होत हे। नारद जी कथे, ले भाई जात हंव, देखथंव व्यवस्था ला। नारद पहुंच गे कहाँ? गालव ऋषि करा, जे पसर में झोंके रहा तेकर करा। आ गे अउ कहे लग गे, अइसने संत कथे। देव ऋषि आइए, देव ऋषि कथे, अउ का आइए? तोर सेती लड़ई हो गे, वह विश्व युद्ध हो गे हे ते। अब दुनिया नइ बांचे तोर सेती। त मैं का करेंव गा? अरे पान खा के थूक दिस कोनो हा, त गंगा में रहे, वो धार के। अउ नदिया में खड़े रहे ते हा, गंगा जी में खड़े रहे, गंगा में दू पान पानी ले से छींच देबे त पवित्र हो जाथे, त ते गंगा में रहे, वो पान खा के थूके रहिस ते धो देते त नइ धोवातिस, त टिंग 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 रिपोर्ट करे लागला। अउ तोर सेती वहाँ लड़ई होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने साधु कथे, विपत्ति कारण बन गे, गालव ऋषि सिट ले हो गे गा। त मैं का जानंव बाबा, उसने होही कहिके, ते सब ल जानत हस, अउ तोर सेती दुनिया विनाश होही, अउ दुनिया तुही ल अपलोक लगही, अउ गालव ऋषि के पसर में थूक दिस, वो विश्व युद्ध करवा दिस कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत ह कारण मत बनो भाई किसी विनाश के। त का करों महाराज? कथे, मैं कहूँ तइसे करबे? कथे, हव। चल, लड़ई क्षेत्र में किहिस, वो कुरुक्षेत्र में चल, लड़ई होत हे तेकर। त का करूं? मैं कहत तइसे करबे, चल। अइसे किहिस गा। गालव ऋषि लान दिस, लड़ई छिड़त हे, आगी फेंकात हे, तेकर तरी म खड़े कर दिस ओला। अब गिरही त गिरही, ते मरबे, हमला का करना। त कइसे करों? आँखी ल मूंद, आँखी ल मुंदवा दिस गा गालव ऋषि। अब हाथ ल लमा, हाथ ल लमा दिस। अब मैं मंतर कहत तेल पढ़, का मंतर? जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। उसने कहा, वो सीन फिट करत हे। हाँ, नारद, आँखी ल मूंद, हाथ ल लमा दे, अब मैं कहत तइसे कह, कइसे? जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। इसने कहत रहा, अउ जब तक मैं आँखी ल खोले नइ कहूँ, मत खोलबे। कथे, हव महाराज जी। वो हाथ ल अइसे लमा हे, अउ मंत्र पढ़त हे, जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। यहाँ सीन फिट कर दिस, अब ये आगे कहाँ? वो थुकइया करा। वो झोंकइया के हाथ ला लमवा दे हे, मंतर पढ़ात हे ओला। कुरुक्षेत्र में जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा, अइसने रख कर, इसने कहा था। अब आगे कहाँ हस्तिनापुरी, वो पान खा के थूके हे तेकर करा। हाँ, कहाँ से रे चित्रसेन कथे? हाँ, प्रणाम गुरुजी, अच्छा बताय गा। हाँ, तोर सेती दुनिया लेसात हे डोकहा। होश हवास नहीं रहत, क्यों पान खाते हो रे? कइसे? थूके के होश नहीं रहा, त कार पान खात हस? पान खात जे कर पाए ओकर थे थूक देबे। तमाशा करत हस, तोर सेती विश्व युद्ध हो गे। 2 रुपया पान अउ दुनिया लेसात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जेकर पाबे तेकर थूक देबे। का करों महाराज, गलती हो गे। गलती हो गे ना? हाँ। लड़ई शांत करना हे ना? हाँ। चल कुरुक्षेत्र में। मैं नी जाऊँ गा, मोर पूजवन हो जाही। ते नी जाबे, नीचे पूज दूँ कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल, का करे? चित्ररथ। हाँ, गंधर्व ल धर के नारद जी आगे अउ कहे लग गे, ते मरस वरस नहीं बेटा, कइसे? वो हाथ लमाहे तेकर तरी म जाके सूत जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गालव ऋषि का कहाथे? जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। अब ये तरी म एला सुता दिस। तरी म सुते हे, अउ वो तरी म सुते हे, चुपे ओकर गोड़ ल मत छीबे, वो हाथ लमाहे तेकर सूत जबे जाके। ये सीन फिट कर दिस, अउ वो चल दिस कहाँ? वो लड़ई होथे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती लड़ई चलत हे चक्र सुदर्शन अउ पाशुपात में। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जाके शिव जी अउ चक्र सुदर्शन पाशुपात हे तेला कथे, रुको तो, कथे, घुच यार के हमला लड़न दे। लक्की वैष्णव, देव वैष्णव की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तिहारू राम साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सिद्धि विनायक हॉस्पिटल, हाँ, कोसाबाड़ी की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। लालमती, हाँ, पत्थलगांव से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। विनोद धावड़े, राम जानकी मंदिर वाला भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान। हाँ, सरजू गंगा सपरिवार 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मंजू महाराज, कंकालीन मंदिर पुजारी महाराज जी की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तब काली बघिया गे महाकाली बघिया गे। काली बघिया गे। भजो में देवता चघा दूं। मोर कर नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला हमन धर के घूमत। तब लड़ई चलत हे, बघिया गे हे ना, पाशुपात अउ चक्र सुदर्शन। तब काली बघिया गे महाकाली बघिया। काली बघिया गे महाकाली बघिया गे। गरगर गरगर लड़ई चलत हे। पाशुपात बान में शिव जी बइठे हे, चक्र सुदर्शन दोनों लड़त हे। बीच में जाके नारद खड़े हो गे। अब खड़े हो गे, बीच में पावर हे, वो विश्व युद्ध ल रोके के पावर हे संत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा तो ठेसबे ते किहिस, रुक एक कनी तहू। पाशुपात बान घलोक रुक गे अउ चक्र सुदर्शन रुक गे। संत ऊपर थोरे प्रहार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रुक जा, दोनों के बीच में खड़े हो गे। कहे लगे, काबर लड़त हो? वाह, हमला अर्जुन बलाय हे, वो कहाथे हमला कृष्ण भेजे हे। काबर लड़त तेला त बताओ। नी जाना त, नी जाना त का लड़त हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की। कोनो कहि दिही तहन ठेसई हो जाबे, मर जाबे। पान खा के थूकिस हे ते, अउ जे झोंकिस हे ते, ओमन तो राजीनामा हो गे, तुमन काबर मरत हो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे झोंके हे ते तो जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा। अउ जे थूके हे ते डंडा सरन गिरे हे, अउ नी पतियात ते तरी डहर ला देख। तब तो सीन फिट कर दे रहय दादा। जे पसर झोंके ते आशीर्वाद देथे, जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा क्षमा। अउ जे थूके हे ते तरी म सुते हे, त ओमन तो जे थूके हे ते, अउ जे पसर में झोंके हे ते, एमन तो राजीनामा हो गे, त तुमन काबर मुरकेटा, मुरकेटा होत हो, बोल। छोड़ो विवाद ला। शिव जी कथे, "हव भइया, हमन का ठेसात हन।" शंकर जी घलोक उतर गे, अइनी कृष्ण घलोक आ गे, एक दूसरे ल प्रणाम करे लगे, "प्रभु, अपन अपन वचन में हमन सब बंधे रहे, मैं प्रतिज्ञा कर रहे हूँ।" कइसे? हाँ, कहे लगे, "महूँ अर्जुन ला प्रतिज्ञा बंध रहे हूँ महाराज, एकर सेती मोर पाशुपात के, है नी, मर्यादा राखे बर महूँ आ गेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया अउ शिव जी एक दूसरे ल प्रणाम करत हे, ओतकी जुवार अर्जुन आ गे। अर्जुन डंडा सरन गिर गे, "कन्हैया, ये मोर सेती सब होय हे तेहा।" कहे लगे, "अर्जुन, हाँ, जो भी करम होथे नहीं, ते मोर इच्छा से होथे, मोर बिना पत्ता नहीं डोले, ते काला डोल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बनाना पड़थे, अउ कर्म जे हा, है नी? हाँ। लीन रथे भगवान, उही ल प्राप्त होथे जी। ते भगवान ल घलोक नी घेपे, अपन कर्म म लीन हन, वचन के सत्य हा, तब भगवान तोर ऊपर दया करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी जागत हे, आँख मुंदा आँखी ल उघार दिस, पट आँखी ल उघारी तो सुते रहा। ये कोन हे? कथे ते थूके हे ते। अब मैं कोन हों? कथे ते झोंके हे ते। ते आशीर्वाद दे हस ना, जो हो गया सो हो गया, क्षमा क्षमा कहिके, अउ क्षमा कर डारे, अउ का हे? छोड़ो, ये विवाद हो जाय, विश्व युद्ध हो जाय। का करे कन्हैया, अर्जुन ल उठाई, सुभद्रा कहे लगे, "भइया, ये वचन ल मैं दे रहे हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वचन ल मैं दे रहे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर प्राण के रक्षा करहूँ कहिके, आज मोर बहिनी के वचन ल राख दे, तोरे कृपा हे प्रभु। अर्जुन ह तोर सामने में टिकिस, कइसे? विश्व ह बांटिस, है नी? वो तो अइसने, ये डहर लड़त रहिते, वो डहर पुरवन पर जातिस। भगवान का अनेक रूप, कते कर नहीं हे भगवान। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। भगवान अर्जुन ला कहे लगे, अर्जुन, हाँ, ये दुनिया विनाश के कगार में चल देत रहिसे। प्रतिज्ञा के सेती हमन सब वचनबद्ध रहेन, अब अपन अपन शक्ति लगा दे। कइसे? त शक्ति कोन हे? मातृभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन पुरुष जरूर हन, लेकिन हमर में मातृभाव हे। अउ ओकरे हिसाब से हमर, हाँ, ताकत ह चलत हे। कई झन कथन नी, तोर शक्ति नी चलत रे कहे। त शक्ति कोन हे? उही त माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी लड़ई में आगे, वहू शक्ति लगा दी, अउ कन्हैया लड़ई में आगे, वहू शक्ति लगा दी। त हमन तो शांत हन, लेकिन शक्ति शांत नहीं हे। तब कइसे करे लागही? कइसे? ओला शांत करे बर तोला जोत जलाए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया मत बरे, दुनिया हा, है नी, आगी गोला झन बने, त ओकर बर तोला शक्ति शांत करे लागही, ओकर आराधना करना पड़ही। अर्जुन कथे, का करों महाराज? कथे, अनुष्ठान करना पड़ही तोला, दीप जलाना पड़ही, जोत जलाना पड़ही। त ओकर भाव ला त मैं नी जानों महाराज। अब पंडा तिही रबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही रहना हे पंडा। कथे, ले ठीक हे, मैं बताहूँ विधान। पांचों पांडव जंवारा के रचना करिस ओकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व शांति बा, भगवान मन लड़ई करके भले छूट गे, लेकिन ओकर ये विश्व में जो हे नी, त्राही त्राही होहे, तेकर शांति कोन करही? माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव जग के रचना करे लग गे, जंवारा नेवता, राज राज में नेवता दे लग गे। पांचों पांडव मन जंवारा बोइनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग जोत जंवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जंवारा जगमागा बजाना हे, माता के सेवा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा के आराधना करे लगे। कन्हैया पंडा बइठे हे ददा। 9 दिन ले माता के सेवा करे बर कन्हैया लगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन जोत जलत हे, पांचों पांडव मन सेवा करत हे माता के। राज राज नेवता दे लग गे, त एक ठन निमंत्रण के कार्ड हस्तिनापुरी में घलोक दीन दुर्योधन मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दुर्योधन मन ला दीन तब तो कहे लग गे, शकुनी कथे भांचे किहिस, वो टोनहा रिहिस रोगहा, अइसे करे कथे, अइसे। बड़े बड़े पांग दिस गा, मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। हाँ, 100 झन ला पांग दिस, नानमुन बात। अइसे भांचे कथे काय, निमंत्रण आहे ममा, कार्ड, नेवता जवारा, नी जा। वो कोन जनी काबर बोहिन, काबर बबा? तमाशा हो जाही, तोर दुश्मन हे भांचा, त कइसे? हाँ, बहू मन ला भेज दे, नोनी मन ला भेज दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुर्योधन के पत्नी के नाम भानुमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी के नाम, हाँ, लक्ष्मणा कुमारी, हे नी? हाँ, बेटा के नाम लक्ष्मण कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी सज्ञान हे, हाँ, जवान अवस्था। कहे लग गे भानुमती, जवारा नेवता ते चल देबे, वो मैं नी जांव, राजकाज में काम हे कि, ओला डर हे, वो खोरवा रोक दिस ना, भांचे कहिथे, वो नी गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही जा, तब तो भानुमती अउ लक्ष्मणा कुमारी, ये दोनों चले लग गे। कहाँ जात हे? जवारा नेवता, पांचों पांडव घर। हाँ। अब एती ले द्वारकापुरी नेवता कोन मन आत हे? जामवंती के बेटा श्याम कुमार, कन्हैया के बेटा, वो भगवान सही दिखे, कन्हैया सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रुक्मणी माता, ये दोनों झन यहू मन नेवता म आइन। हाँ, पांचों पांडव घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो। जग ला रचे। ये लगाओ, ये पुराना गाना हे। वो ददरिया वाला नी चले हमार मन। हमार डहर देवता बड़े, अंते तंते ल गाबे नहीं हो, भोत दिही, तिही ल भोत दिही। बने गाबे का नहीं तो जाओ। तब ये जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। एका जग रचे हैं मोर भोले ओ बाबा आए हैं। एका जग रचे हैं मोर भोले पगला जाते हैं महामाया हो माँ। सुंदर जग के नेवता में माता रुक्मणी सन में शाम कुमार पहुंचे लग गे। आइस त तो सुभद्रा पानी दीस। हाँ, भाभी श्री आई, आई। हाँ, सुभद्रा बने बने हस बहिनी कथे, हाँ, भाभी श्री बने हन। पाँव पर तोर बुआ पाँव परिस गा, कन्हैया जसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुंदर आसन दीन हे, बइठे हे, ओतकी जुवार भानुमति अउ लक्ष्मण कुमारी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमति देखिस तब तो रुक्मणी कहे लगे, बने बने भानुमति कथे, हाँ, ई बने बने। प्रणाम करिस, सुंदर कहे लगे, बेटा पाँव पर। हाँ, तोर बुआ ल पाँव पर। प्रणाम करिस अउ सुंदर बइठारे हे। ओतकी जुवार कुमारी लक्ष्मणा कुमारी ओ शाम कुमार ला देख डारिस गा। जइसने कन्हैया तइसने वो छोकरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कम सुंदर रहिस गा कन्हैया, हम काले हैं क्या हुआ दिल वाले हैं रहिस। भले कन्हैया करिया रहिस ते रहिस, लेकिन ओकर असन सुंदर नइ हे ददा। आठ जगह टेड़गा अइसे। वो कइसे टेड़गा होथे, तेला आज तक कोई देवता नइ सकिन खड़े हो गइस। हाँ? वो करिया रहिस ते रहिस अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया आँखी मूंदे हे अउ बांसुरी बजात हे, वो रूप ला देख डारिस नी। नानमुन हे गा, कन्हैया भगवान अवतार ले हे, 16 कला के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ। ये 16,108 पटरानी ते कोन हे? अगले जनम के हे नी, वहू मन हा। हाँ, जनकपुर के कुंवारी कन्या हे। भगवान जब स्वयंवर में गिन नहीं, अउ स्वयंवर में गिन, ते छोकरी मन कई झन उहाँ ले, उहाँ छत ले कूद कूद के मर गे। मैं एकरे बर होहूँ बिहाव दाई। भगवान कथे, "ए जनम में नइ होय, मैं तो एक जनम में एके झन ल बिहाव करहूँ।" अब ते मरत हस, ते अगले जनम में होही तो। जा, जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भगवान राम अउ लक्ष्मण ला देख के गली में रेंगिस नी, राम अउ लक्ष्मण जनकपुरी के, त जनकपुरी जतका कन्या रहिस ते सब मोहा गे जी, भगवान ऊपर नइ मोहही या। त आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन पार पताका। घर घर तोरन पार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। गली में भगवान रेंगत रहय नहीं, त छत ले ऊपर ले कन्या मन देखे, एकर असन पुरुष नइ देखे हन दाई। त सूर्पनखा नइ मोहा गे जी, तो सम पुरुष न मो सम नारी। देख, तोर असन पुरुष नइ हे, न मोर असन नारी नइ हे महाराज। देख, अतक पन भगवान कन्हैया मोहा गे कन्या मन, अउ हमन पति रूप में तोला स्वीकार करत हन महाराज। मने मन में भगवान सबके इच्छा ल पूर्ण करिस। ए नी जुग में नइ हो सके, द्वापर में जतका हे ते सब कोर्स पूरा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका कन्या हो सब ला विवाह करहूं मैं। ए, 16,108 उही कन्या मन हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए बात। जो इच्छा करबे, त भगवान ओला पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कन्या मन हरे, अउ ये ओकरे सन, हाँ, दिखत हे कोन? श्याम कुमार। अउ श्याम कुमार ला लक्ष्मणा कुमारी देखिस ना, प्रसन्न हो गे, ये तो भगवानेच सन हे दाई। अउ अइसने पति मोला मिल जा, त मोर जीवन सुधर जाय। देख, हमर पिताजी जुआरी शराबी हे, अब कोन जनी कइसने राजकुमार ला दे दिही। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। राजा राठी म नंबर एक के जुआरी शराबी पर नारीगामी होथे। मोला सुंदर पति मिल जा, इही मोला पति रूप में दे दे मालिक। बगल में कन्हैया बइठे हे, बगल में छोकरा, अउ जोत जलत हे, अउ आराधना करत हे, भगवान बइठे हे, माता बइठे हे। रुक्मणी कन्हैया ल देख के हाँसे, अउ कन्हैया ह रुक्मणी ल देख के हाँसे। अई, हमर टूरा ल पसंद करत हे वो, ये दे हक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पसंद होगे, तब कहे लग गे, कुमार, पानी लाओ का? हाँ, पानी लानी कहाँ? चाह बनाओ, उहीच ल पूछे गा, वो दूसरा ल नइ पूछे हो। आजकल स्वभाव उसने, मन हारे हार हे, मन से जीते जीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़की बोल झलोक दिस, कहे लग गे, श्याम कुमार, मैं तोल मन क्रम वचन से पसंद करत हूँ। अब मोला ते विवाह करबे अउ नइ करबे, त मैं प्राण ल दे दूहूँ अपन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्याम कुमार फंस गे, हे भगवान, ये मोर सेती मर जाही, बदनाम मोला हो जाही, तब कइसे करंव? दू चार दिन बर एला भुलियारथंव, तहन लेके ओकर घर में छोड़ दूं। अइसे कहिके वो समझे रिहिस, का जाने कन्हैया के रथ में बइठार के वहाँ द्वारकापुरी नान डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नइ हे श्याम कुमारी, हाँ, कुमार नइ हे ना, लक्ष्मण कुमारी नइ हे। होत बिहनिया अर्जुन खोजे लग गे। श्याम कुमारी, लक्ष्मण कुमार दोनों नइ हे। हाँ, भीमसेन कथे, अइसने में मन आइसक्रीम खा के फरार हो गे का रे। वो तो मन से हारे हार हे, मन से जीते जीत। दोनों झन आ गे हस्तिनापुरी। कन्हैया जइसे यज्ञ समापन होइस हे, क्रोध हो गे कन्हैया ह गा। अउ लक्ष्मण कुमार अउ श्याम कुमार अउ लक्ष्मणा कुमारी दोनों झन आइन त कन्हैया के डर में बलराम के कक्ष म पहुंच गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेवती माता बड़ प्रेम करे हो। खटखटाए लग गे दरवाजा ल आधा रात के। "ए बड़ी माँ, ए बड़ी माँ," कथे, सुते हे गा। नाक बाजत हे बलभद्र के। घटारा भरा, घटारा, बड़ नाक बाजथे छोकरा मन। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे। अइसे नइ सुतस, घटार घटार करत हस। कमाए धमाए बर दई, एकर घटारा फरारा मरत रह। कई झन एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी गोंदबे त कति सांस ली हो, मर हट जाही ते। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जा रथे नाक। घटारा भरा, घटारा भरा। अउ जवनहा मन कटकथे। अइसे कथे, काबर कार्बन आ जाथे ओकर, कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट, इकर मन के डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजही। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनपीटी, सिनपीटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म अउ त कति ल हवा जाही। छेकानी जाथे का, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुते हे, बलभद्र ल हट उठाए लग गे। "ए महाराज, ए महाराज," कथे, "काय?" "हैं? ये दुर्योधन के ओकर लड़की ले लाने हे वो टूरा ह। अब कइसे करबो?" "जो होही तो होही, सुतन दे अभी," किहिस। बलभद्र भइया सुत गे, हजार मुड़ी सांप, शेष के अवतार। इति देखना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी सांप, ओकरे अवतार हे। ते थोरे उठ जाही दादा, सुते हे, जो होगा सुबह होगा, देखे जाही। तारा लगा दे लइका मन ल, तारा लगा दी, ओमन तारा लगा हे, सेव केरा खात हे। अब एती कन्हैया ल क्रोध होगे, कन्हैया कथे, "पांचों पांडव, हे नी, अउ दुर्योधन में नी पटे, अउ ए ओकरे लइका ल धर के चल दिसे टूरा, हे नी, अब लड़ई करवाही तइसे लागथे।" भीमसेन कथे, "अइसे नी करना चाहिए भई," कहा। हाँ। आगे गा अर्जुन, हे नी, सुभद्रा, कन्हैया, रुक्मणी, ये चारों झन पहुंचिन। कन्हैया क्रोध होगे, "कहाँ हे श्याम कुमार? निकल, बाहर निकल।" हे नी, दूसरा के बेटी ल हरण करके ले आय, अइसे कि रेवती कथे, "अच्छा करी, तहू तो उसने करे हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भौजी कहाथे रेवती हा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। कइसे? ते नाने नहीं रुक्मणी ल किहिस गा। कन्हैया कथे, "वो ह चिट्ठी लिखे रही, त नाने रहे।" त यहू तो ये चिट्ठी नहीं लिखी, डायरेक्ट कहि दिस अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त वो तो मोर बिना मर जाहूं कही, त यहू उसने किहिस हे, तोर बिना मर जाहूं कही, त कार मरही कही, बिचारा नान ले। अउ का? अउ आगे तेला अउ काला भेजबे वो, अउ नाता गोता त बनथे, तुंहर मन ममा फूफू बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ? कुंती कोन हे? कन्हैया के बुआ हे, फूफू। कुंती हे, अर्जुन ओकर बेटा हे, त ममा फूफू के नी होइन वो, हे नी? त सुभद्रा हा ओकर ममा के बेटी हे, वो दे दिस। अब ओकर बेटी रो नाने दुर्योधन ह चलो भाई तो का अर्जुन मन के, त नता त बनथे अउ का तमाशा करो ना, अउ का शादी। का करे, ऐलान करे लग गे गा। सुनो, सुनो, फूल नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "काकर या?" एक झन छोकरी नाने कथे। तो समझ जा न का हे। कई झन मन हा माता मन उसने कथे, "अइसे अइसे करिस नहीं, समझ जा, संगीन मामला हे," कही। ता उसने फुसुर फुसुर गोठियाथे, कोनो ल झन बताबे बहिनी, मैं तोला बतात हँव कही। अउ कोनो ल झन बताबे, कहतेच रही, गाँव भर ला बतातेच रही। बात हे नहीं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा बता दिस ददा। हाँ, ऐलान हो गे, वा छोकरी नाने कथे। शनिचर के दिन सम्मार के मैं, मंगल के बरात। एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। अउ नेवता ल भेजवा दो जी, अही तही नहीं अही तो ओकर मन। दुर्योधन मन, "मैं नहीं जाऊंगा," अइसे कहाथे। भांचे, "उहाँ जाबो भांचा," अइसे कहाथे। वो ये दोकहा लड़इया चे हे, वो बनइया बिगड़ा देने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निकी अर्जुन कथे, "मैं पिता बन के कन्यादान करहूँ," कि सुभद्रा अउ अर्जुन लड़की पक्ष के हो गे, अउ कन्हैया मन लड़का पक्ष के। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गाँव भर के बीड़ी बाँची, बाँच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, "जाव दादर खुर्द में की।" इहाँ आवे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सूत बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारक के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूँ कहाथे मोहरी। आजकल सुंदर से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दे रथे, दोकहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भेदही तब फेंकहूँ, जब भेदही तब वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुँहर गाँव इसने पीटत हे। फूट जही ओकर बबा नी बाँचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजय दई हो। अतकी बड़ कन्हिया हो, यहाँ पर निशान ल बाँध देबे गा, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, के 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भेदही तब फेंकहूँ कहि के। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नित भूख मर जाय। तै निशान का कहाथे? गूंद गूंद के खाबो कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे ओ निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, दोकहा मार तो डारे, सौ काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा बांध दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़, अइसे, अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा देबो या, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तभी हम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। हाँ, छट्ठी मद मउहा मत पी, संस्कार ल मत बिगाड़, बर बिहाव मत पियो। हाँ, अउ पी डारे तोर मुंह डार मड़वा घर में मत रह झगड़ा करे बर। त मरनी हर नहीं छोड़े आजकल, काकरो दई ददा मरे हे लोट मन पी हे हजार। हाँ, चुपे नहीं रहती गा, पी डारे हे त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हमारे गाँव को पहली ओला पाट रहे त ओला पाट वो। वो जियत जियत मर गयो। तो नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, ऐसे वाला मऊ, ऐसे पानी वानी पिए बर टार भी नहीं। अइया बड़ सुंदर है, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना ऐसे वाला मऊर नहीं, त कैसे? सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथे। त कैसे मऊर सौंपबे? ऐसे बंधई सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। कैसे? वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो, है नहीं? पहली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना है। अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। तब भगा के ले जाओ, मार रो घालो, कोन ला भगाही ते? ये तो सब तमाशा है आज का। कैसे? एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कैसे लागत हे? अब गरमाथे अउ कैसे लागत हे? अब तोला लागत तैसे ओला लागत हे, अब तमाशा गोठियाबे तब कैसे बन? पहली गाना है नी, अउ राम बर रहा है, अब के गाना काम बर हो गए। पहली पति बर गाए, तब भगवान ला समर्पण रहेगा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। पति बर गाना है, बजाओ। अब जे ताली नहीं बजाही, समझ जाओ, ओकर घर वाला सने झगड़ा हो गा है। हम समझ जाबो, कहात हन गा, सब ला ताली बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती चले लगे पारा लो पारा। लक्ष्मण कुमार, है नी, लक्ष्मण कुमारी, हाँ, लक्ष्मणा कुमारी अउ श्याम कुमार बैठ गए। धर्म टीका टीके लग गए अर्जुन अउ सुभद्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा दिखे नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा दिखे धेनु गा। दाई तोरा दिखे नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा दिखे धेनु। ओकर बाद बिदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहिचे निवास करे गा। तब बर बिहाव म सब नेवता म आ रहय। त नेवता म कोन पहुंचे हे? हे नी? यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, हे नी? यशोदा माता चले आ रहय, सुभद्रा माता, सब झन पहुंचे हे, सब प्रणाम करे लगे माता जी ला। अउ 16,100 पटरानी मन यशोदा मैया कर सब बइठ के फाटक ला लगा दिन। हाँ, कन्हैया बाल लीला म अब्बड़ लीला करे हे, कथे माँ, एको ठन तो कहीं बतावो कहि। यशोदा माता ल घेरे हे सब झन, बिहाव म आए रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? दूध दही के खवैया, तेहा नाग के नथैया करिया। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। दूध दही के लुटैया, दूध दही के लुटैया, तेहा नाग के नथैया काला। छलिया हे वो तोर काला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर काला। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। कन्हैया के बारे में कुछ तो या बता दे यशोदा मैया कहिके, सब झन, हाँ, पटरानी मन बइठे हे अउ आनंद लेत रहय गा। कन्हैया के बारे में बतात हे, का बतांव? हाँ, बेटी हो, कन्हैया मोला अब्बड़ तंग करे हे। एक दिन तो उखल में बांध देंव, हे नी? त वह रूख ह गिर गे। बड़े-बड़े राक्षस राक्षसी मन आय वो, ओला मारे बर। कृपा हे भगवान के, ते मोर लाला ल कहीं नहीं होइस कहिके, सब बात ल बताय लगे यशोदा। सब ध्यान लगा के सुनत हे ओकर पटरानी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती बलभद्र आत हे, ते समझ के सुनत हे, कपाट लगे हे, सेंध बल। आज कन्हैया के लीला चलत भई भीतरी में, माता बतात हे। ओती कन्हैया आ गे, कन्हैया घलो सपट के देखत हे। ए, उहाँ एलाऊ नहीं हे उंकर मन, सब महिला महिला बइठे हे, कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती आगे सुभद्रा, त ए पार बलभद्र हे, हे नी कन्हैया, अब बीच में सुभद्रा, तीनों झन झांक के देखत हे। हाँ। अब सब बाल लीला ल वर्णन करत रहय यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्वालिन मन जा, तुंकर, हे नी, दही के मटकी ल फोड़ दे या। कई झन आय मोर कर बदनाम करे बर, कई घर के दही चोरा चोरा खा देत, ये तो गैंग बनाय रहय कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। विशाखा बेचा गे, ललिता बेचा गे। तोर झुलना में, तोर रंगना में जम्मो गोपी हा मोहा गे, दही बेचत, दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दही बेचत बेचत सखी मन जात रहय ते मटकी ल फोड़ दे, उंकर दूध दही ल गंवा दे, कतको घर के, हाँ, दही ल खा दे। एक दिन तो पकड़ डारिन कन्हैया, एक झन सखी ह टाप ले पकड़ दिन, रात दिन हमन जाथन, ते यशोदा मैया बात ल नी माने कहिके एक दिन ओला धर डारिन बही। हाँ, बेटी हो, कहत, आई, पकड़ा गया, कहत हव, अउ घर में बांध दिस अउ आ गे। चल तोर कन्हैया ल मैं पकड़े हंव, ते नी पतियास यशोदा मैया कहि। अब मोला जाके देखई ते चद्दर ल ओढ़ा दे रहा, चद्दर लहरी तो ओकर घर वाला फकाफक बीड़ी पियत रहा। कन्हैया घर में सुते हे, भगवान के लीला ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे अइसे लीला करे हो, मोला बड़ तंग करे हे छलिया हा कहिके, सब लीला ल बतात हे। अउ सुभद्रा, बलभद्रा अउ कन्हैया, ये तीनों झन सुनत रहंय, ओती नारद जी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आई तेला, हाँ, प्रणाम करे लगे, प्रभु, ये तोर तीनों झन के रूप ला मैं नइ देखे रहे हंव। आज अतक सुंदर फबे हो, त दुनिया में ये रूप कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर दुनिया में पूजा हो, अइसने मोला वरदान चाहिए। देख, ये जगन्नाथ के रूप ला कोन मांगे हे वरदान में? नारद ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में ये कल्याणकारी हो, एकर दर्शन करे ले, हाँ, करोड़ों जन्म पाप धुल जाय अइसने। हाँ, ये रूप ला मोला दान में दे रे महाराज। कलयुग में एकर तरन हो, जे दर्शन मात्र से तर जाय। भगवान कन्हैया कथे तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलयुग में जगन्नाथ के यात्रा हे नी करबे, कलयुग में ओकरे महत्व जादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों धाम हे, लेकिन अलग-अलग युग में अलग-अलग धाम के महत्व। अभी कलयुग में जगन्नाथ के महत्व हे, भले कतको तीर्थ कर अउ जगन्नाथ नइ जाबे नहीं त ओ डहर ह। हाँ। हे नी? ये पूरा ये करही दादा जगन्नाथ, जब तक इहाँ नइ जाबे तब तक पूर्ण नहीं यात्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे विश्व में कतको तीर्थ करो, अब बिना जगन्नाथ के यात्रा करे बिना कलयुग में महत्व नहीं बताए गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ के यात्रा करबे, ओकर दर्शन करबे, तभे तोर तीर्थ ह सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन भगवान वरदान दिस, उही समय में दुर्वासा ऋषि के आगमन हो गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे रहय भगवान कथे, त मोर इच्छा से मोर सेवा थोरे करही। दुर्वासा आगे दादा, ये सोचे रहय दुर्वासा। हाँ, मैं जो कहूँ ते दिही त तो ठीक हे, नहीं ते यदुवंशी मन ला श्राप दूहूँ कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा आइस, रुक्मणी ल कथे, रुक्मणी, हाँ, दुर्वासा जी आ हे वो, अउ वो एक कनी गलती होही, मतलब श्राप देथे, तब कइसे करां? वो जो इच्छा सोचही, तेकर पहिली बन जाना चाहिए। आज बरा खाहूँ कहे, तब भाग बरा चुर जाय दादा। लीजिए महाराज, नाश्ता करिए। दुर्वासा कथे, एला त मैं सोचे रहे हंव, कइसे बन गे? आज खीर खाहूँ किहिस, अउ खीर खाहूँ किहिस, तब भाग खीर बन गे। नान दिस खीर गा, आज अउ खीर बनाए हन महाराज। दुर्वासा कथे, ये तो मोला गलती करे के मौकाच नइ देथे मन। कहीं श्राप देते होते। देख, अघवा के खीर आइस, अउ दुएच कांवरा खा रिस गा खीर ला, अउ दू कांवरा खा रिस, अउ भगवान कहि पारिस कन्हैया, हमरो मन बर बचाबे महाराज, परसादी कहि दिस गा। ओतकी म क्रोध होगे दुर्वासा, कथे, मैं दू घांव खाए हंव, ते मोर बर बचाबे कथस, तेकर सब ल तिही खा डार कहिके, वो खीर ला भगवान के सर में उलद दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सर में उलद दिस जूठा खीर ला दुर्वासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, हो भाग्य महाराज, सब तो साधु प्रसाद ला पावन करथे, ते तो अपन जूठा प्रसाद ला मोर सर में, हाँ, अर्पण कर दे। दुर्वासा कहे लग गे, मोला द्वारकापुरी भ्रमण करना हे अउ रथ तैयार कर। भगवान कन्हैया ल कथे, ते खोंदाबे, एक डहर तोर बाई, एक डहर ते। कइसे? अभी तो भगवान के रथ ला हमन झीके हन। दुर्वासा के रथ ला भगवान कन्हैया खोंदा हे घोड़ा के जगह। एक डहर रुक्मणी अउ खींचे, अउ जेकर जुड़ा पछुवाय तेला कोर्रा मार दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ला पूरा द्वारकापुरी भ्रमण करवाइस कन्हैया। हाँ, देख, अतका संत सेवा करिस भगवान। अउ जब आइस दुर्वासा ना, तब कहे लगे कन्हैया, मैं तो श्राप दूहूँ कहि के रहे हूँ, लेकिन ते तो परमात्मा, मोर मन के बात ला जान डारे, तोला घोड़ा के जगह म फांद देंव, तभो ले मोर बर क्रोध नइ होय। जा, मोर आशीर्वाद हे, ये प्रसादी जहाँ शरीर में तोर लगे ना, वो वज्र के रही, कोई अस्त्र शस्त्र काम नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला वरदान दे दिस दुर्वासा, ओकर शरीर वज्र के होगे, त कते बांचिस? पांव तरी हे, पांव तरी। प्रसाद ला पांव तरी म थोरे छू परबे ना, कुंदस नहीं होला। त पांव तरी कच्चा रिहिस ओकर, हे नी? तब 56 करोड़ यदुवंशी, त जेकर शादी हो रहा, श्याम कुमार ते घुसिया गे रे, दुनिया म हमर पिताजी ला देवता बरोबर मानथे। अब ये डढ़ियारा साधु कोर्रा मारे हे रे, ये साधु परीक्षा लेना हे कहि। हाँ, दुर्वासा प्रभात क्षेत्र के मेला चल दिस, इंहचे ये मन चल दिस। हाँ, कृष्ण के ओकर बेटा मन रहा तो साधु, सत्य साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्यता साधु के झूठा साधु हे कही। तब मईलोगन बना दीन ओला दुर्वासा, हे नी? दुर्वासा कर कोन ला? शाम कुमार। मईलोगन बना दीन, अउ बड़े जान कढ़ाई ला अपन पेट में खपोल दिस। अइसे उल्टा, अउ डेटका रहा तेला बांध दिस ए दहा। अब मेला हे, इचो भजिया रांधे बर रांधे ओही कढ़ाई। वो कढ़ाई मांग के खपोल देतिस, अउ पाछू डहा डोरी बांध दिस अकोड़ा, अउ लुगरा तोप दिस, अउ गर्भवती बन गे मईलोगन। ओ शाम कुमार, कन्हैया के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा कर चल दिन, अउ कहे लग गे, महात्मा, हे नी, हमन एक ठन चीज पूछे ला आए हन तोला। कइसे? ए गर्भवती हे, त नोनी होही दून बाबू कहा तो कढ़ाई खपले हे तेमे। अउ वो छोकरा हे वो। दुर्वासा कहे लगे, बेटा, जाओ प्रभात क्षेत्र के मेला घुमाओ, साधु संत का मजाक नहीं उड़ाना चाहिए, जाओ। त एक झन का कहि दिस कृष्ण के बेटा, ए ह पाखंडी काला, अब तोला बने पूछत हन, लड़की हे धुन लड़का तेला। अब वह बड़ भारी, वह जाओ घूमो कहा, नहीं जानो कहीं कहा, अइसे किहिस गा। कन्हैया कोर्रा मारे रहा, तेकर सेती बदला चुकाए ला आए हन कहा थे। साधु काय तेला नहीं समझ सकी, हे नी? शाम कुमार ल मईलोगन बना हे, अउ कढ़ाई खपोल दे पेट में, अउ गर्भवती हे कहा, अउ लड़की हे धुन लड़का तेला बता, अउ नी सको कही, कही दे, पाखंडी गतर के कही। उसने कहि दिन दुर्वासा क्रोधी ऋषि, अरे, ये गर्भ से काय आही कथस रे? जा यदुकुल के विनाश होही ये गर्भ से कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यदुकुल के विनाश होही ये गर्भ से, न लड़की आय न लड़का, ये विनाश हे। हाँ, का करूँ, मूसर बन गे ददा, हप्पा। कढ़ाई रहा ते मूसर बन के गिर गे, मूसर बनिस तहन का करे, श्राप तो मिल गे, ओला धरिन लोहा ल आनिन। का हो गे रे कथे, श्राप दे दिस गा कोन हा? दुर्वासा। कइसे? हमन अइसे अइसे करे, तुमन उसने का करे हो, तो कहा हो साधु संत ला। हे नी, तोला कोर्रा मारिस तेकर सेती हमन क्रोध हो गेन पिताजी। अरे त मोला मारे हे त मैं कहीं नहीं करे, तुमन काबर करे? भगवान जानत हे, अब यहाँ से मोला जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान कन्हैया कथे, एक काम करो, ये मूसर विनाश के कारण हे कहे का, जाव एला नदी तट में घोर दुहू किहिस। ए मूसरे नहीं रही तब काला विनाश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना।